सीतापुर ले मंगरेलगढ़ तक निकाले गिस कांवड़ यात्रा। एमे भक्त मन के बहुत ज्यादा हुजूम अउ भीड़ देखे गिस। सावन सोमवार के पांचवा दिन म सीतापुर क्षेत्र में काली कांवड़िया मन के यात्रा निकाले गिस। ये यात्रा ह देवगढ़ विष्णु धाम शिव मंदिर में जल अभिषेक करे बर निकाले गे रिहिस हे। ये संबंध में सहयोग फाउंडेशन के सदस्य ऋषिकेश गुप्ता बताइन कि सीतापुर ले देवगढ़ तक के 8 किलोमीटर के यात्रा में बड़ संख्या में श्रद्धालु मन कांवड़ में जल लेके महादेव के अभिषेक करे बर रवाना होइन। रास्ता भर एमन महादेव के जयकारा लगावत रिहिन अउ जगह-जगह ए कांवड़िया मन के स्वागत, सत्कार और अभिनंदन घलो करे गिस। हमारे ग्राम देवगढ़ में विष्णु धाम के पास इस वर्ष नवनिर्मित भोले बाबा के एक मंदिर की स्थापना हुई है। इस वजह से हम लोग माँ मंगरेलगढ़ के धाम से विष्णु धाम हेतु, मतलब, पैदल जलाभिषेक के लिए निकल रहे हैं। इसमें 250 से 300 तो अभी तक आ चुके हैं और गाँव से और भी आ रहे हैं, निरंतर आ रहे हैं। उम्मीद है 1000 से 1500 लोग हमारे साथ कांवड़ यात्रा करेंगे। उनकर कहना रहिस हे कि सीतापुर में सहयोग फाउंडेशन डहार ले मंगरेलगढ़ से देवगढ़ के विष्णु धाम शिव मंदिर तक के कांवड़ यात्रा के शुरुआत करे गे हे, जेन हर साल सावन के महीना में निकाले जाथे। ये यात्रा में भक्त मन खुद से ही पूरा उत्साह के साथ भाग लेथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।